के हरखी जमी है, डेला री जमी है, डेला री हरखी जमी, मतलब एकदम हरखी जमी है, वण में टीटूड़ी वियोणी है। तो वियोणी तो कांई ठा दन कतरा हुआ है, कोई ध्यान नी है। मैं तो आज देख्या है, हवे कांई ठा वियावली कदी है, वो कोई ध्यान नी है। पण है ताजा एडा, एडा ताजा है। आज 14 तारीख, छठो महीनो, 2024 ने आ वीडियो बणावन भेजूं के चार एडा है और चार एडा हरखा है। और अपणे मारवाड़ में केवत है के चार एडा टीटूड़ी रा वे और चार एडा हरखा वे न, तो 4 महीना चौमासो हेरतो वरे वरसाद, तो अण वास्ते ठीक है। तो पहला नोम तो गोगा वियोत केर धाम सुरावा, हिंदी में नोम लखुलो तो, और वो नोम बदलियो परो। हवे चैनल माथे नोम राख्यो है मारवाड़ी चैनल अपणे सासुर धानेरा, मारवाड़ी चैनल धानेरा सासुर। तो ठीक है, नोम हिंदी में वण हागे चैनल रो गोगा वियोत केर धाम सुरावा तो न, वो नोम बदलियो परो है। मावे भाई नोम राख्यो है मारवाड़ी चैनल धानेरा सासुर। आ टीटूड़ी देखो, आ बड़ो फरे। तो टीटूड़ी री केवत है, आ देखजो, आ वीडियो आवे रियो है, आ सब जणा देखो, ठीक है न? आ खास करीने टीटूड़ी रो वीडियो है और आ देखो जमी एकदम हरखी जमी है। आ ऊपर देखा है अड़ुओ और ऊपर रस्तो है और लोर देखा है और ऊपर गेट है वण खूणा में। तो वण जगह थोड़ी धोरारी जमी है, मतलब ढालुई जमी है, ऊंचोत वाली। बीजी तो देखो, हाँ, हरखी जमी है, हरखी जमी है। और आ गोला टैटू वालो रस्तो है। भोला भगत गौ माता रा, अनपढ़ व्यक्ति, अंगूठा छाप, खेती किसानी काम करवा वाला मावो भाई। तो मावो भाई रे आ टीटूड़ी रा 14 तारीख छठो महीनो 2024 ने आ वीडियो बणावन भेजूं के अदो वरसाद ने टाइम है, केम के हरखी जमीन वियोणी है, अतरे वरसाद अदो लेट थाई है थोड़ो, बरोबर। अण वास्ते सब जणों ने ध्यान राखणो ना। वीडियो भेजूं चैनल माथे, इंस्टाग्राम और फेसबुक, तो फेसबुक माथे पेज ने फॉलो करो, कमेंट, फॉलो और लाइक, लाइक, कमेंट और फॉलो, और यूट्यूब में चैनल ने सब्सक्राइब करो। वो घंटी रो बटन आवे, बेल आइकन, वो दबावेन आपरे कोई खर्चो आवे नी। मोरे चैनल मोने टाइप वे तो मोने फायदो वे, आपने जानकारी सही सही दूं। भविष्यवाणी और आगाही, मावो भाई, आगाही है, भविष्यवाणी है, कोई वरसाद है, धोन है वास्ते, धके पण आगाही रा रिकॉर्ड और वीडिया बणावेन भेज्या था न। जरे करीबी बोलूं न कि मावो भाई संस्कारी वीडिया बणावे, भोला भगत आपरा सतगुरु जी मावो भाई, ठीक है, सही सही जानकारी दे, सही सही वीडिया बणावे, संस्कारी। और धके आगाही कीधी थी, वणना वीडिया भेज्या था और रिकॉर्ड भेज्या था ग्रुप में। तो फेसबुक, इंस्टाग्राम, तो इंस्टाग्राम माथे फॉलो करो, कमेंट करो, हेरता हेरता। तो सब माता और बहनों और भाइयों खूब सहयोग करजो। सब जणों राम राम। मोबाइल नंबर माथे लखोला आवे चैनल रे, यूट्यूब रे, इंस्टाग्राम पे, फेसबुक पे, तमाम सही सही जानकारी वे। आमे एडो माथे आवीन पासी टीटूड़ी बैठी परी देखाए नी आपने, केम के तड़को है न अण वास्ते। तो आ वीडियो भेजूं आपने, ठीक है। और चैनल माथे वीडियो भेजूं, आगाही है बीजी है, किदुला वे वीडियो है ग्रुपों में बीजा। तो सब जणा ने राम राम। सनातन धर्म हिंदू थी जुड़ा हुआ माता और बहनों और भाइयों ने राम राम, हर हर महादेव, जय श्री राम, जय गुरुदेव राजा राम जी री, जय देवाराम जी, जय कृष्णा राम जी, जय रामदेव जी बाबा और जय हनुमान बाबा री, जय गौ माता, जय धरती माता, जय 33 कोटि देवों री। हर हर महादेव, राधे कृष्णा। खूब माता बहनों धर्म पुण्य करो और गायों ने, कूतरों ने, कीड़ियों ने सग देणो और रोटी देणी, खूब संस्कार थी हेलणो है, माता पिता री सेवा करनी, खूब अपनी संस्कृति ऊपर ध्यान देजो बहन बेटियों। मावो भाई तो कोई भी बात सही कीधी है, करी भी, अण वास्ते। ठीक सा, हर हर महादेव, राम राम, घणा घणा।